सब्सक्राइब करी हमारे यूट्यूब चैनल के और बेल आइकन बटन दबा दी ताकि हमार जौन वीडियो नया बनी आप लोग के पास चले जाए। परेशानी मम्मी के मोबाइल से फोन कइले बानी सुनो हमारे परेशानी मम्मी के मोबाइल से फोन कइले बानी इहे को हमें जनी फेरा में डालो हमारा टोला आई के मरले बहुते का साई के का कहीं माटी लगाना भाई के मरले बहुते का साई के फोन जमन गइल बा छिनाई तब न मान में हार हो कहीं से फोन हमें करब जानू होखी हजन निसाहार हो दिल रह फोन जमन गइल बा छिनाई तब न मान में हार हो कहीं से फोन हमें करब जानू होखी हजन निसाहार हो सखी के फोन से कॉल कर में हम उनके घरे जाई के कहीं माटी लगाना भाई के मरले बहुते का साई के कहीं माटी लगाना भाई के मरले बहुते का साई के तो हमारो करेला बाकी बड़ी परेशानी बा जानतानी आग लागा बेनु करी दोनों तरफ जवानी बा मिले के मन तो हमारो करेला बाकी बड़ी परेशानी बा जानतानी आग लागा बेनु करी दोनों तरफ जवानी बा प्यारे प्रिंस प्यारे होई न खत्म कहीं क्रिया खाई के कहीं माटी लगाना भाई के मरले बहुते का साई के कहीं माटी लगाना भाई के मरले बहुते का साई के सुनो हमारे परेशानी मम्मी के मोबाइल से फोन कइले बानी इहे को हम